मानवा ओकर टूट गइल असो पूजा पाठ करी के। मानवा ओकर टूट गइल असो पूजा पाठ करी के। मोरे लुलिया के झिझिया फूट गइले मुस्कानावा में लड़ी के। मोरे लुलिया के झिझिया फूट गइले मुस्कानावा में लड़ी के। मानवा ओकर टूट गइल बा पूजा पाठ करी के। मानवा ओकर टूट गइल बा पूजा पाठ करी के। मोरा लुलिया के झिझिया फूट गइल मुस्कानावा में लड़ी के। मोरा लुलिया के झिझिया फूट गइल मुस्कानावा में लड़ी के। मोरा लुलिया के झिझिया फूट गइल मोरा लुलिया के झिझिया फूट गइल मुस्कानावा में लड़ी के। खाए न खाना पिए न पानी रोल छाती पीट पीट के। ओकर बनावल झिझिया रहे सबका से हिटरे। खाए न खाना पिए न पानी रोवेल छाती पीट पीट के। ओकर बनावल झिझिया रहे सबका से हिटरे। जहाँ वाले जावे खूब नचावे। जहाँ वाले जावे खूबे नचावे झिझिया अपन बारी के। जहाँ वाले जावे खूबे नचावे झिझिया अपन बारी के। मोरा लुलिया के झिझिया फूट गइल मुस्कानावा में लड़ी के। मोरा लुलिया के झिझिया फूट गइल मुस्कानावा में लड़ी के। मोरा लुलिया के झिझिया फूट गइल मोरा लुलिया के झिझिया फूट गइल मुस्कानावा में लड़ी के। दोसरा के झिझिया नहीं नचावे नहीं करेले पसंद हो। झिझिए वियोग में तड़पत रहे लागे ना वो कर मन हो। दूसरा की झिझिया नहीं नचावे नहीं करेले पसंद हो। झिझिए वियोग में तड़पत रहे लागे ना ओकर मन हो। राइटर गौरव निसार नीतेश। राइटर गौरव निसार नीतेश हार गइल मनाई के। राइटर गौरव निसार नीतेश हार गइल मनाई के। मोरा लुलिया के झिझिया फूट गइल मुस्कानावा में लड़ी के। मोरा लुलिया के झिझिया फूट गइल मुस्कानावा में लड़ी के। बाबा रेकॉर्डिंग स्टूडियो कलैया बारा नेपाल।